बिहार के पता ना बाकी भोजपुरी तो गढ़ा में जीबे करी। कारण बा भोजपुरी के गढ़ा में ले जाए वाला लोग अगर राउर जनप्रतिनिधि बनी तो ये हो, जनसुराज होखे चाहे राजद होखे चाहे लोजपा होखे भाजपा होखे। हम ये चारे लोगन के बात करब, चारे पार्टी के, चाहे अब गठबंधन बाटे तो वह सब जो है ना हिसाब से देखी। कहे कि सबसे पहले कांग्रेस से शुरू कैले रहे रवि किशन के चुनाव लड़वा के। तो बिहार में यदि देखी तो ये चार पार्टी जो बिया चार लोगन के टिकट दिले बिया, जाना में सबसे खूंखार भोजपुरी के बदनामी वाला गीत लिखे वाला विनय बिहारी बड़े, जो उनकी लौरिया से उनका भाजपा टिकट दिले बिया। तो कला संस्कृति मंत्री भी रह चुकल बारे, तो दुर्भाग्य का है। दूसरा का जो बा खेसारी लाल यादव छपरा से लड़ता रहे। अब हमारा अब यो कंफ्यूजन रखी कि उनका मेहरारू बाकी खेसारी लाल यादव बारे। खेसारी लाल यादव भोजपुरी के इमेज के खराब करे वाला जो चार गो मुख्य कलाकार बड़े, मनोज तिवारी, रवि किशन, पवन सिंह और चौथा खेसारी, निरहुआ के भी जोड़ सके पांचवा। पांच गो में से एगो प्रमुख स्तंभ हो गए भोजपुरी के सर्वनाश, भोजपुरी की जो इमेज के सर्वनाश करे वाला बाटे ऊपर खेसारी हो गए। लंदन से लौंडिया ले आवे वाला जोन बड़े रितेश पांडे, जोन बड़े तो जनसुराज से बड़े, रहगर से बड़े। ये जतना फुअर लोगन के महाफुअर गीतन को प्रस्तुति देवे वाली सनी लियोन दुका दुका कहल जाला उनका के, सीमा सिंह के मढ़ौरा से, लोजपा से बड़ी, चिराग पासवान बिहारी फर्स्ट के नाव को उनका के टिकट दिले। ये चार लोग देख ली, विनय बिहारी, खेसारी लाल यादव, रितेश पांडे, सीमा सिंह। अब ये चार लोग जीती तो भोजपुरी के इमेज और बेहतर हुई कि का हुई, एक मूल्यांकन होगा सब कर सके। हमारा देखे करे के जरूरत बाकी हमारा तरफ से में दूर आए नहीं है कि भोजपुरी के अब वही दिन दशा बेहतर लोग नहीं है। बाकी रुआ सबके देखे के भाई यहाँ लोग जीत हार जौन होके, बाकी यहाँ लोग के टिकट दिहल ई देखावत है कि ई जितना पार्टी बाड़ी सा एकनी के भोजपुरी भाषा से लेके कोनो मतलब नहीं है, कोनो मतलब नहीं है एकनी के भोजपुरी भाषा से। भोजपुरी भाषा गढ़ा में जाओ, फंसी जाओ, खत्म हो जाओ, मर जाओ, का हो जाओ, ये पार्टियन के कोनो मतलब नहीं है। रुआ सब भले कतनो झंडा ढूंढी चाहे कतनो ये चीज के रुआ सब लेके चली।